इस समय में हमरे मार्गेटा आंचलिक समिति से आए के पहुंच ली हमनी दुमदुमा और करीब हमनी के आशा मार्गेटा आंचलिक समिति से करीबन हमरे मन 150 या 200 के करीब करीब हमनी बाइक राउरे मन के देखे खोजिला। इस समय हमनी ई फील्ड में हमरे मन इस फील्ड में जमा करी। सो यहाँ एखन हमनी के आशा मार्गेटा रीजनल कमिटी बटे से जितना भी बाइक है, सब बाइक यहाँ रेडी है। सो कोनो बात ना है, हमरे राउर मन के बाइक के फोटेज मन के देखा थी। और यहाँ में इस समय में मार्गेटा आंचलिक समिति के हमनी के president, secretary, total culture department, sport department और हमार education department, publicity department और हमार एडवाइजर मन संगे संगे हमनी के जितना भी विषय उबिया है, सब इस जगह में उपस्थित हो हैं। बड़ा खुशी लगत है, मार्गेटा रीजनल कमेटी के नेतृत्व में फर्स्ट टाइम इतना टा बाइक के द्वारा एक रैली करल जाते और ये हमार मार्गेटा रीजनल कमेटी के लगिन एक गौरव के बात लगे और आसाम वासी के भी एक गौरव के बात लगे, जे कि आज हमरे मन राउर मन के इस यूट्यूब चैनल के द्वारा या तो फिर इस सोशल मीडिया के द्वारा राउर मन के हमरे मन जे संदेश के पहुंचाए खोजा थी, जे हमार आदिवासी मन के जे जुगाजुग से जे हमरे मन एसटी के मांग करा थी सरकार से, लेकिन आज हमारा आसाम में एसटी के डिमांड, एसटी के मांग, एसटी के दर्जा, जे मौलिक अधिकार लगे, जे संवैधानिक न्याय लगे, जे संवैधानिक हमार मौलिक अधिकार लगे, वो हमरे के नहीं मिले। सो आज हमनी हमार इस एक महान जे बाइक रैली के द्वारा हमरे सरकार के दर्जा तक, सरकार के घर तक जे आवाज के, हमरा आदिवासी मन के जे सेंटिमेंट, जे दुख और दर्द है, इके हमरे मन सरकार के सेंट्रल बॉडी तक, यानी कि हमरे मन हर जगह तक, ई भारत के हर कोना कोना कोचा कोचा में हमार ई मार्गेटा से, ई मार्गेटा आंचलिक समिति दिगे से हमरे मन ई आवाज के आज उठाए खोजो थी। ई आवाज के हमरे मन सरकार के कान तक, कान सरकार के घर तक हमरे मन पहुंचाए खोजा थी। और एक आज ई हमार लगिन एक माने दुख कर बात लगे जे आज भारत के एक अंग लगे आसाम और आसाम में आज करीबन हमारे आसाम में उरांग, मुंडा, गोड़, खड़िया, माझ, सावताल, लोहरा, घासी, भूमिज, अलग अलग जनगोष्ठी के हमरे मन आही सबे मिलके हमरे आदिवासी लगी। लेकिन आज हमार आसाम हमार भारत देश के एक छोटा सा अंग लगे, लेकिन ई अंग में, यानी कि आसाम में हमार आदिवासी मन के एसटी के दर्जा देवाल नहीं जाहे। सो हमरे मन सरकार के रिक्वेस्ट करबो, सरकार के रिक्वेस्ट करा थी। और इस बार जिस प्रकार से हमार आदिवासी मन के हमार आसाम में प्रताड़ना और जे डोमिनेंट चला थे, इके हमरे टोटली विरोध करा थी, ताकि आज आसाम, not only Assam but पूरा इंडिया में आदिवासी मन के एसटी के दर्जा देवल जाए, लेकिन आसाम में केवल आदिवासी मन के एसटी के दर्जा देवल नहीं जाए। और विभिन्न समस्या है, हमरे मन बागान एरिया के जे 351 टका 33 पैसा जे हाजिरा, ओके भी हमरे मांग करा थी। और संगे संगे हमरे मन के जे बागान एरिया में जे घर है, वो घर सरकारी करान होए लगिन, बागान इलाका में जे मेडिकल है, जे स्कूल है, उमन के हमरे मन साइंटिफिकली, यानी कि साइंटिफिक मेथड से ओके आगे बढ़ाए के लगिन, डेवलपमेंट हो करे के लगिन, हमरे मन सरकार के आह्वान जनाए के लगिन। और इस समय में हमरे और भी हमारे रीजनल कमेटी मन आबाए, उमन के द्वारा हमरे डीसी ऑफिस दबो 300 डीसी ऑफिस में और इस समय हमरे मन के दाबी के हमरे मन बड़े जोरदार से हमरे जनाबोई। सो इस समय में मैं हमार कैमरामैन दादा के मैं रिक्वेस्ट करो ना कि बाइक मन के जितना भी बाइक है, वो बाइक मन के थोड़ा सा देखा देखो लगिन। इस समय में मैं रिक्वेस्ट करो खोजना कि हमार जे दुख है, दर्द है, हमरे मन निश्चय ही जाना थी। लेकिन इस समय में हमरे मन उपस्थित है दुमदुमा के एक फील्ड लगे, तालाब के फील्ड, इस जगह में हमरे मन जमा हो ही। और इस समय में मैं राहुल मन से एक रिक्वेस्ट करो ना, आसाम के हर एक आदिवासी मन से हमरे मन हाथ जोड़ के रिक्वेस्ट करा थी, राहुल सब मन अपन अपन घर से निकल के आवा। आज ही हमरे मन एक मैसेज पहुंचा खोजो थी, हमार जायज के सेंटिमेंट लेके, जायज के उन्नति कर लगिने। आज सबरे मन यहाँ करीबन 300 से 400 बाइक है, ई 400 जे मन आदमी निकल के आए, इके लगिन हमरे मन बहुत कष्ट करी। और ई इकेर द्वारा राउरे मन होजाग हुआ, इकेर द्वारा राउरे मन आसाम के हर एक आदिवासी होजाग हुआ। और जे बेटा बेटी मन पढ़ लिख है, उमन एमए बीए करें, हायर सेकेंडरी करें, प्लीज उमन से रिक्वेस्ट है, उमन अपन समय के आसाम में दवा और जायज के लगिन काम करे के लगिन, जायज के लगिन आवाज उठाए के आवे के लगिन हमरे मन आह्वान जना थी। संगे संगे हमनी मन आह्वान जनाला उमन के जे मन अनएम्प्लॉयमेंट अहन। उमान से भी हमने मन रिक्वेस्ट करा थी, हमार जाइत के प्लीज आगे बढ़े में राउर सबे मन के सहायता सहयोग हमरे मन के लगी। Thank you. টকা বৃদ্ধি করো। বৃদ্ধি করো, বৃদ্ধি করো। শ্রমিক দৈনিক মজুরি 300 টাকা বৃদ্ধি করো। বৃদ্ধি করো, বৃদ্ধি করো। We want ST. We want ST. We want ST. শ্রমিক দৈনিক মজুরি 300 টাকা বৃদ্ধি করো। বৃদ্ধি করো, বৃদ্ধি করো। শ্রমিক দৈনিক মজুরি 300 টাকা বৃদ্ধি করো। বৃদ্ধি করো, বৃদ্ধি করো। শ্রমিক দৈনিক মজুরি 300 টাকা বৃদ্ধি করো। বৃদ্ধি করো, বৃদ্ধি করো। We want ST. ST, ST. We want ST. हमनी का देख के लगे, ST हमनी का देख के लगे, नहीं के नहीं छोड़ो। Justice, justice, justice. We want justice, justice.